बकला ए बकलो कने बारे। हाँ बाबूजी। अब की मंतूरनी के शादी कइए देवे के बा। हाँ बाबूजी ओकर शादी हो जाई नी तो अगले साल हमरो हो जाई। जानता रहो हमरो जवानी उफान मारता। हर जवानी उफान मारता। कंपेलना कहां बारे सारे के बेटा। बाबूजी वो मामा का लड़का हो का। अरे साला वो हमरे बेटा हो बाकी उलो मेरा हो। लो मेरा हम क्या कर बेटा है। ते अपना माई के बेटा हुए आ तू क्या करो हमार। कंपेलना कहां बारे बोला सरवा के। कंपेलना कंपेलना कर कुकुन चिल्लाता रे। हम थोड़ा ना चिल्लाता नहीं बापवा ना चिल्लाता। रे साला चल दीदिया ला जीजा खोजे के भाग रे साला। अरे जीजा खोज जाल के लड़का खोज जाल रे। रे साला लड़के के नु जीजा खोज जाला। अरे दीदिया से शादी हो जाई तो अब नु जीजा कहाई। अरे साले तो बे चल चल ए हरवा में 2 घंटा से तेल मोलत रहल हो। तू मोले तो हम बोले नी। सुबह से कुत्ता ने भो भो चिल्लाता रहो। चल रे साला चलो सुन तो यार भो के चिल्लाता नहीं वही बरस तन के घर में मार शौक सिंगार करत रहे अपन। चल भोंका मत। ए बाबूजी हमू चले। तोरा माई के भातार कन जाता नी। तोरा दीदिया ला दूल्हा खोजा जाता नी हम चले जो घर में भाग। बाबूजी पैदल चल तो रहो चौक से गाड़ी लाबो ना। गाड़ी ना हमारे गाड़ी ली है। बताओ दहेजवा में पैसा कम पड़ जाई तो कुटुम के का बात न चलो पैदल चलो। आयो रे मां दहेजवा में बाई धले ले बा चल साला सीधा। तोरा कोनो दिक्कत ना न बा। ना ना लेकिन हम ये सोचत रहनियो कुटुम घरे जाई लाई तो रसगुल्ला लेके ना जाई लाई। रसगुल्ला ना हमारा रसगुल्ला लिया जाई। रसगुल्ला ली है जितना में बा उतना में मैनेज कर के काम चला लेवे के बा। चलो ए बबुआ तनी हेने आओ। बस बस आवत नहीं बस बस रुकी रुकी। बोली चाचा का कहता कर जीनन महतो के घर केने बा हो। कर झींगन मत बस हुए बा रउआ धर जाई सीधे उनका द्वार के आगे जो आम के पेड़ होई उनका छानी पर नेवड़ा तिलौरी लौकी परोर ओई ओई रउआ देखी जान जान कि उहे घर हो। कर जीनन महतो के घर वो जुकिए बा। हाँ जाई रउआ जाई मेहमान जाई। चलो सीधे बाबू, धइले चलो जाई। सुन रे भैया बोल। और पड़िया काहे उतना चिल्लाती है रे। ड्रामाइल होई जोहतिया पारा बड़ा जोहताड़ी कहाँ मिली। ए मिलिए सुन भेजत ने 50 रुपया पर ये टिप हो जाला। एक टिप में हो जाई ओकरा। हां ये टिप हो जाए। ठीक बारे साला बिहनई एकरा के ले चल जाई आ पड़िया जाई तो अपने के निश्चिंत हो जाई। हां साला ठीक बा तो बिहान ले चल जाइए। ठीक बा। ओ साला जो पहले रुपया ट्रेन छीन ले आओ 6000 होते खिएबे तब न जो
यहाँ बैठ के फूंक मराई है जा सरऊ ये करबो आले तेरा मुंह में तो मुतबे ना कही जो जो सारा तोर बियाह हमरा ज्यादा बनता रे हमरो बियाह हो जाए दे सब देखे सब ढेर बोलते रे हम तू भाई जो जो ना तो लाश मारते डांड फाड़ यार सरऊ दोगले रहबो जा सरऊ तार बियाह वाला ज्यादा बनता रे बन ले रे रे नहीं जाता रे कहां चली जाता रे नहीं यार ये तो चला फांसी दे जो है दो पानी पे जो हो तो ये सुन अपने बुझल हमनी काम रहावता नटिया सा दाब तेरा है न दाब तो है यार सरऊ तोरा मुंहे लागल बेकार बा आवा ना मुंह में तो जोया मला वाला बियाह खूबे मजा आई दहे जुआ पलन खूबे हूं झुचाई हमर होई बियाह खूबे मजा आई दुआर पर कुटुम आवे वाला बा अब 30 साल या गान में अंगुली डाल के गीत गावता रह बाप रे सर्व बाप हो जो साला बाजार से कुटुम ला मिठाई लेके आओ हमार बियाह होता खुशियों ना मनाई ना गइलो साला जो ऐसन बाप बाय रे साला लाते मार दले रे साला लाते अभी मरले बानी हाथे मार देले रहती नु तो हग मुत देता जो साला बाजार से मिठाई लेके आओ साला जाता ने इस साला बेटा जन्मल बा की बाप रे इस साला बेटा के रहते हुए हमरा झाड़ू मारे के पड़ता मेहमान आवे वाला बाड़ा लो आई सफाई उफाई भइल ही नहीं खे बाबूजी कौन मिठाई आए लामता दे गोलता इस साला के मालूमे नहीं खे कि कुटुम ला कौन मिठाई दियाई लमका की गोलका कइले बारन सरऊ ना गइले जाके ले लो जल्दी से रे साला पैसा ना ले जबे आओ पैसा ले जो इहो हमर पापा भुलाते रहे ले पैसा आ दुकानदार से कह दिए हां 1 किलो पेने दो ठीक बा जो बाबूजी रात वाला पहले दो ना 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 पहले दो पहला दो तेरी समझ नहीं आ रही पहले दो चलो लेते आ दो पहले दो का है हबड़ाई बड़ू तनी मार्केट हमार जम जाए दो फेयर लवली के तो खजाना लगा दे घरे तो देख तरो नया नया बिजनेस खोली हो खताली में तरो घर लइकन के तनी घनी आबादी हो गइल बा ओइ से सर ही बिजनेस खोल ले बानी टेंशन मत लो फेयर लवली के खजाना लागे हां सर भाई नया नया कंपनी का माल लिए ठीक बा रखो हेयन प्लान बिजनेस खोले से रे इसा वाला तो नया होवे चलो अब लाना होने बाजार में जाई हेयन पेला ले तनी अरे भूसुद्दीन भाई भाई कावन वजह से भाई लाते तो रे क्षमा कदम मामा मामा तो ऐसे ना मारे अच्छा हमारा मामा के सार ऐसे ना मारे सार रे अच्छा तो हमार भाई लगबो ना हमार मामा लगबो तो हमार झोटिया के बार नाम लगबो तो सरहिया बिजनेस ले खोल लेली ए बुरी बताई का भइल बा हां घर लइकन के तनी घनी आबादी बढ़ गइल बा अच्छा बेचा तो 1 रुपया के खाता 110 रुपया के बहुत तेरी अब बिजनेस में घाटा लाग जाता अब माल भी है तो फेयर लवली कोइली बिया हेयर लवली हो लगाई लिटा लगावे ले तनी करे अभी ओइस तनी के तनी कोई तू खोया के नु हां कोलो कि चल तनी जो तेल वाले तनी चलो ना उधर करवानी हम खरवाइले बानी उ सब बात छोड़ भाई पैसा ले या पहले दे अरे बाप ए झाड़ रो तारा पैसा ले पहले दे देख ले बाबू वो गलती सलती काम हम ले लेनी लेकिन देनी ना केहू रे के हमार बाबूजी चला में पैसा ले आ पहले दे पैसा वाले साले जल्दी पहले दे देख ले बाबू मुंड सरकत हमार हमार बाबूजी भेलहन हाँ। अपने कुटुम आइल बालो चलहन है ले पैसा आ जो ले ले आओ पहले से ओइसे कोनी चल एक बार निउरा के मार देनी शॉट दे उड़ाएगा ना पहले पहले दे कोइले बढ़ाओ पहले तो घर मुंह माटी साला हमार बाबूजी चलहन ना हो
जो आ दुकान में से ले ले यार पहले दे हमरा तिए कुटुम आइल बालो कुटुम मारो आला लो साले हमरे पहले दे हई पहले दे बाबू हमरा तिए कुटुम आइल बालो ठीक बा जल्दी से दे आज के पहले दे पहले झाट जरता हमारा अरे साला जल्दी पहले दे जा रे ये कौन सी पहले दी जुग रे क्यों पहले है ना सारवा हम तो मानो नहीं आ रे या हो पता वो का कर रहे सोनिया पहले दे पैसा ले लो ले रही से बोल बाबू मुआ दे रे भैया खाए वाला पहले दे खाओ ना पहले दे हाँ कौन की रे खाए वाला पहले दे हमारे यहाँ कुटुम आइल बालो रे सर तेरा बोले रे का रे तू ये लाश से कटा गइल बा ना लास्ट ना जीभी से सारे वही बस हमरा का दिमाग पका दे भाई तू ऐसे एगो बिक्री नहीं मेरे कर बंद करा तब तो नया बिजनेस खोलने वाले थे चलिए तन बहन बना दे पहले दे देख ली कौन पे डाले पड़ा 20 रुपया तो मतलब 20 रुपये ली हाँ 20 रुपये खपरा बनू 20 को बोल ले भाई मैं तो पहले दो ले जा चल बाबू एकदम मेहमान लोग खूब करवाइया खूब करवाइया राइम जा है तेरी करे ईश्वर वक्त स्टेशन को ऑफिस वाला हो खाली पहलवाएंगे कोट अपना मेहमानों लोग पहलवाएंगे कोटा सीधा चल सीधा हैंग का कोइले बड़ी चल बाबूजी हमार भूखे गए पाटल बा ले जाता लीवा रे साला ई के कहत रे सॉरी बाबूजी जामे के जी बल्लड़ पता जाला तो ना ए बाबू हेने आवो हाँ चाचा बोलो ई चाचा के बच्चा अब का ले ले बाड़ो हमरा तुहे पापा दे रहन कुटुम आइल बालो उहे मिठाई ले ले बानी ई कौन मिठाई हो ई पहले तो बाबूजी ई तक पहले कह देले बा रे साला मारो सो साला लवंडा के Are you running? Are you running? ये घरवा हमरो बुझाता चलो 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 सुन तन हार के सुन उस साला गइल बा वही तरह से मिठाई ले आवे कुटुम ला अभी ना ना आइल साला एने हमारे अकेले काम करत करत दिमाग खराब हो गइल बा देखा दुआर पर कुटुम आ गेले लो उस साला अभी ले मिठाई लेके ना आई ते का बारे रे निकल बहरी
प्रणाम धासी समधी जी। हम था सकता नहीं बैठे के बाबूजी देखिए हमरा कोरा में बैठता रे। ए महाराज जोर जवान लइका बा गोदी में बैठतानी काटी वोटी होल जाई लाड़ चाट के मर जाई छेरते छेरते जान चल जाई। ए साला कुर्सिया छोड़ बैठे दे। बैठी। अच्छा ई बात छोड़ी लइका के बोलाई नाश्ता पानी तो कब हो जाई। अरे महाराज लड़का का बात करता नहीं हमार लड़का तो लाखों में एक बा एगो हई बा एगो होते आ गई आ ओकर तो बातें मत करी ओकर तो बानर के गार नियन लार ऊ है जौन सुनाई देता। ए बाबूजी हई सारवा के खजुआर धइले बा का जब्बे से आइनी तबे से देखो तनी खाउर खाउर कइले बा सारवा ई साला क्या तना ऑफिस से तनी बोली का बेइज्जती करो Oh, no, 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 no. अच्छा देखो तो बाबू अभी ले आयल कि ना मिठाई लेके आओ तो बाबूजी ना जल्दी जल्दी। बाबूजी ऊ तो उहे लागता जौन रास्तों में घेर के मोरनी है क्या। हो रे उहे तो हो भाग रे साला मार के Oh, no, no, no. Why are you running? अच्छा इस साला कुटुम काहे भाग गई बुझा तो कर बियाल निकल निकल रोड़ियो मुझे